शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायामि सर्वविघ्नोपशान्तये सरस्वतीं नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणीं विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा हनुमानन्दनं वायुपुत्रो महाबलः रामेष्टाकुलं सपिङ्गष्टमदवते क्रमत्येव सीता सौकनाशकलक्ष्मणप्राणदाता च तस्य या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण नमस्ते नमस्तच्चे नमो नमः अहल्यद्रौपदी मंडोदरी तारासीता अहल्यद्रौपदी मंडोदरी तारासीता अहल्यद्रौपदी मंडोदरी तारासीता अहल्यद्रौपदी मंडोदरी तारासीता मंडोदरी तारासीता ओम ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः ओम ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः ओम ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः शिवाय ब्रह्मणे नमः सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत् ओम नमो नारायणाय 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 षण्मुखं पार्वती पुत्रं क्रैञ्चशैलविवर्धनं तारकेश्वरमन्तरं आयुरासनं संस्थितं शक्तिपानं च लोकेशं नारायणं नमस्ते ओम ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः ओम ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः।